सावन के ये पावन महीना में पंडरिया विधानसभा क्षेत्र के विधायक भावना बोहरा जी जो है कांवड़ यात्रा करत हे। अमरकंटक से लेकर के भोरमदेव मंदिर तक लगभग 150 किलोमीटर के ये पद यात्रा है। तो हमन ह बातचीत करबो और जानबो आखिर ए मन ह पद यात्रा जो करत हे, कांवड़ यात्रा जो करत हे, का उद्देश्य है इंखर मन के, और लोगन मन बढ़ चढ़ के हिस्सा लेत हे। गजब के जो है आस्था देखे बर मिलत हे यहाँ। और बात करबो उंखर मन से और जानबो आखिर ये कांवड़ यात्रा के पीछे उद्देश्य का है। मैम, हर हर महादेव। हर हर महादेव, हर नर्मदे। जी जी, कांवड़ यात्रा करत हो आप मन ह, अमरकंटक से लेकर के भोरमदेव मंदिर तक लगभग 150 किलोमीटर के ये यात्रा है आप मन के, का उद्देश्य ले लेके आप मन ह कांवड़ यात्रा करत हो? लगभग 151 किलोमीटर भोरमदेव है माँ अमरकंटक नर्मदा मंदिर से। जी। और संकल्प यही है कि छत्तीसगढ़ और मोर विधानसभा, हमर जिला हमेशा समृद्ध रहे, सुखी रहे। और बहुत संख्या में जो कांवड़ यात्री है, वो मन भी सब यही संकल्प लेके निकले हैं कि परिवार, छत्तीसगढ़ सब सुखी रहे। हमन देखत हन आप मन हा जो कांवड़ यात्रा करत हो, घना जंगल, पहाड़ और वो भी खाली पैर, ये जो कठिन आप मन के परिश्रम है, एकर बारे में आप मन का कहना चाहो? देखिए, कठिन परिश्रम सालों से हमर कांवड़िया यात्री मन करत आत हैं। जी। और मैं उखर परिवार में बस शामिल हुए हूँ। मोला ये सौभाग्य मिले है कि कांवड़ लेकर के नर्मदा मैया से जल लेकर के भगवान भोरमदेव में, डोगरिया महादेव में अर्पित करेंगे। तो कांवड़ यात्रा तो हमारे यहाँ पच्चीसों साल से छत्तीसगढ़ के, हमर खासकर कवर्धा जिला के बहुत सारे कांवड़िया जाते हैं अमरकंटक। जी, जी। कांवड़ लेकर के आते वापस। हमन देखत हन छत्तीसगढ़ में आप पहले ऐसे महिला जनप्रतिनिधि हरो जोन ह कांवड़ यात्रा करत हो अतना लंबा, का कहना चाहो एखर बारे में? देखिए, यही कहना चाहूँ मैं, श्रद्धा भक्ति चाहे महिला हो चाहे पुरुष हो, सब में ही रहिथे। और हम हिंदू सनातन धर्म ला मानने वालन, मोला खुशी है कि जो मैं संकल्प करे रहे हूँ, मैं मोर न सिर्फ भाई मन, कांवड़िया भाई मन, बल्कि महिला मन भी बहुत बड़े संख्या में कांवड़िया बन के शामिल हुए। लगभग 70 से 80 महिला, ओमे बच्ची मन भी हैं, बुजुर्ग महिला भी है, तो सब ये कांवड़ यात्रा में अमरकंटक से जल लेकर के निकले यहाँ जी, जी, भोरमदेव में चढ़ाए बर। जी, हमन देखत हन जे एक जनप्रतिनिधि होए के नाते आप मन ह धार्मिक और सामाजिक क्षेत्र में लगातार काम बूता करत हो और ये 150 किलोमीटर, लगभग 151 किलोमीटर के पद यात्रा और सामाजिक क्षेत्र में आप मन के जो काम ला हमन देखथन, एम्बुलेंस भी चलथे आप मन के, एम्बुलेंस दीदी के नाम से जाने जाथो पंडरिया विधानसभा क्षेत्र में, एम्बुलेंस दीदी के नाम से आप मन ला बोलथे, सुनथो तो कैसे लगथे? अच्छा लगथे कि सबके इतना प्यार और सहयोग साथ मिलत हे। वो सहयोग और विश्वास है, जब देखत हो कि जो बहुत बड़ा संख्या में कांवड़िया मन साथ में चलत हे, विशेष रूप से महिला मन भी साथ में चलत हे, तो एकर प्यार और विश्वास सर यही मोर शक्ति भी है कि आगे और अच्छा काम करना है। जी जी, एम्बुलेंस दीदी के बाद अब देखत हन बस वाले दीदी के नाम से भी आप मन ह जाने जात हो, जो बेटी मन के जो शिक्षा के लिए बस भी संचालन करत हो आप मन ह आठ ठन। एक ही चीज़ कहूँ मैं कि मैं ईश्वर के धन्यवाद करूँ कि मोला एक माध्यम बनाए हैं लोगन के सेवा करे के, और प्रयास यही करूँ कि अंतिम सांस तक सबके सेवा करूँ और सबके प्यार विश्वास जो मोला मिले हर कोई की किस्मत में नहीं होए। जी, जी। मैं बहुत भाग्यशाली हूँ कि सब जनता के, न सिर्फ मोर विधानसभा बल्कि विधानसभा से बाहर भी बहुत झन के आशीर्वाद मोर साथ हमेशा है और यही शक्ति है। जी जी, सामाजिक क्षेत्र में जो आप मन काम बूता करत हो, ना केवल पंडरिया विधानसभा क्षेत्र बल्कि छत्तीसगढ़ में एक अलग पहचान बनाए हो। शिक्षा, स्वास्थ्य, महिला सशक्तिकरण, पर्यावरण संरक्षण के दिशा में भी आप मन जबर बूता करत हो। आगे अउ का विचार है आप मन के? देखिए, जैसे भगवान के आशीर्वाद, वही विचार तो बहुत सारे हैं, बहुत अच्छा काम करे के एकर से ज़्यादा, लेकिन भगवान के आशीर्वाद जब तक साथ रही, निश्चित ही आगे कोशिश करूँ कि एकर से अच्छा काम कर पाऊँ। जी, आप मन अभी तक से कितना किलोमीटर चल गए हो? अभी आधा सफ़र तय होए हे, आधा अभी बचे हे। अभी हम गौरकापा पहुँचने वाला हन, वहाँ से फिर मोहतरा, मोहतरा से फिर डोंगरिया महादेव में जल अर्पित करके फिर भोरमदेव बोड़ला होते हुए भोरमदेव पहुँचना है। जी, जी। रविवार के हम भोरमदेव पहुँचबो। रविवार के आप मन भोरमदेव पहुँचहू। आखिर में छत्तीसगढ़ के जनता मन ला का कहना चाहू? तो यही कहूँ मैं कि हिंदू सनातन धर्म ला हम मानने वाला हन, हमेशा अपन धर्म ला लेकर के हमला चलना चाहिए और जो संस्कृति हमर छत्तीसगढ़ के, हमर भारत के है, निश्चित ही ओला प्रचार प्रसार ओखर बहुत ज़रूरी है। और यही कहूँ मैं कि हमला अपन हिंदू होए पे गर्व होना चाहिए और अपन श्रद्धा भक्ति हमेशा बना करके रखना चाहिए और सब छत्तीसगढ़ वाले समृद्ध रहे, खुशी रहे, बस यही माँ से प्रार्थना करत हूँ, नर्मदा मैया से और भोलेनाथ से। बहुत बहुत धन्यवाद मैम आप मन के। तो ये रहिन हमर बीच पंडरिया विधानसभा क्षेत्र के विधायक भावना बोहरा जी, जो मन ह कांवड़ यात्रा करत हे अमरकंटक से लेकर के भोरमदेव मंदिर तक लगभग 151 किलोमीटर के ये कांवड़ यात्रा हरे। अभी पहुंचे रहिस हे चंदनिया भाटा के पास, जो कि लोरमी के पास हवे, मुंगेली जिला के अंतर्गत आथे। और कांवड़ यात्री मन ला आप मन देख सकथो, भारी मात्रा में उखर मन के कांवड़ यात्रा में शामिल होए हे और जयकारा लगत हे, बोल बम के जयकारा लगत हे, बोल बम के नारा हे। जी जी, कहाँ से हो भैया? भैया रमतला ले भैया। का बोलना चाहू कांवड़ यात्रा के बारे में? बढ़िया भैया, सबके कांवड़ यात्रा सुखल मंगल होय, सब ला एक बार ट्राई करके देखना चाहिए। जी, जी। हाँ। कहाँ से आस बाबा? आवत हन अमरकंटक नर्मदा मैया से। हाँ, बढ़िया आवत हन, हलचल करत। अच्छा लगत हे? एकदम आनंद आवत हे। अच्छा सफर हे भैया। हाँ, भावना बोहरा दीदी के संग में हन। पानी वानी घलो गिरत हे, भीगत हे? पानी गिरत हे, भीजत हन, मस्त आनंद आवत हे। हम पानी गिरत हे, पाँच झन नहावत हन, छह झन चिखला म पूरा रेंगत हन, रेंगत आए हन दिन भर, नदी बाढ़ बहुत आ गइस हे। का बोलना चाहबे ते यहाँ? कैसे लगत हे? सुघर लगत हे दादा। लगत हे? हाँ, सुघर। हर हर महादेव। हर हर महादेव। चलो ठीक है, तो सुने हो आप मन हा, बातचीत करेन हमन कांवड़िया मन से और विधायक जी से। जो कांवड़ यात्रा है भोरमदेव में जाके समापन होही, तो एकर साथ ये वीडियो ला मैं आखिरी करत हूँ। बोलो हर हर महादेव।